भोजपुरी इंडस्ट्री के बवाली इंडस्ट्री कहल जाऊ तो एमे कोनो दो राय के बात ना होई। काहे कि आए दिन कोनो ना कोनो कलाकार के खिलाफ एजा ऐसन खुलासा हो जाएला कि लोग भौचक्का होकर देखेला। आज खुलासा भइल बा फिल्म निर्माता कमल किशोर मिश्रा के खिलाफ। ई उहे बाने जे इंडस्ट्री के खली बलिया देहाती डिस्को जेंगा फिल्म देले बाने। इन पर इल्जाम लगावतारी जानल मानल अभिनेत्री यास्मीन, जे दावा कइली ह कि 9 साल पहले उनकर कमल से शादी हो गइल बा, लेकिन कमल गुपचुप शादी के बावजूद अफेयर चलावताने मॉडल आयशा सुप्रिया मेनन के साथ। इतना ना बात यही जा खत्म नहीं हो, जब कमल के चोरी पकड़ल गई तो उ यास्मीन के मारे के कोशिश कैले बानी। यास्मीन मीडिया से बात कैली ह आ इ पूरा मामला बताइली ह कि जहां 2013 में दोनों की प्यार के शुरुआत होकर ओकरा बाद 2014 में मुस्लिम रीति रिवाज के साथ कमल उनकरा से शादी कर लेने। उ दावा कहली उनकरा पास हलफनामा बा, वकील बा, उनका पास पूरा सबूत बा ई बात के कि उ 9 साल से कमल के साथ शादीशुदा जीवन बितावतारी। एक बाद यास्मीन बतावतारी कि एक रोज जब उ कमल के घरे गईली आ गाड़ी में देखली तो कमल इश्क फरमावत रहने आयशा के साथ, जहाँ पकड़ल जाइला पर उ यास्मीन के जान से मारे तक के कोशिश कईने ह। यास्मीन के आरोप बा कि कमल अपन गाड़ी घुमा लेने ह आ यास्मीन पे चढ़ा देने ह। एकरा बाद यास्मीन के बहुत गंभीर चोट आयल, जहां कपार फाट गईल आ कपार पे 3 गो टाका हो आयल। एकरा बाद यास्मीन आरोप लगैले बारी कि अब कमल उनकरा के उनकर बेटी के धमकावताने, जान से तक के मारे के धमकी देताने, जे पर यास्मीन तनी डरल बाड़ी। काहे कि उ पूरा मामला के रिपोर्ट कर देले बाड़ी, पर कोनो कार्रवाई नइखे हो। केवल उनकर ना, कमल किशोर मिश्रा नाम के निर्माता कई लइकनी के जिंदगी बर्बाद कर चुकल बाने। उनकर दावा बा कि बीतल 6 मार्च के उ आ आयशा दोनों शादी कर लेले बाड़े लो आ दोनों शादी के बाद एक साथ रहता लो। यास्मीन दावा करतारी कि पूरा मामला के लेकर उनका पास बहुत सबूत बा, लेकिन पुलिस कोनो कार्रवाई नइखे करत। अब देखे के बा कि यास्मीन के कब इंसाफ मिल पाता, कब कमल किशोर मिश्रा के पर्दा साफ हो पाता।